नमस्ते प्रणाम। तो कैसन बानी आप सब। उम्मीद करतनी कि बढ़िया होखेम। तो आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जौना फिल्म के आप सबके रहल बहुत दिनों से इंतजार, जौना फिल्म के नाम है सूर्यवंशम। तो आप सबके बता दी कि ओमे तो हीरो पवन सिंह बरले बानी और हीरोइन नाया जौन की एल्बम में रउआ लोगन बहुत सारा प्यार दुलार दिले बानी। जौन हीरोइन के नाम है आस्था सिंह। जैसे कि पतली कमरिया से लेके बहुत तो गाना हिट भइल बा। तो आप सबके उहे जोड़ी फिल्म में भी हिट करे के बा। बहुत ही बढ़िया फिल्म बा। तो बहुत जल्द आप सबके नज़दीकी सिनेमा घर में लागे वाला बा। तो आप सबके बता दी कि फिल्म के फर्स्ट लुक आप सबके कैसन लागल है देख के बताई। और आप सबके बता दी कि जेकर निर्माता बानी निशांत भैया जी। तो आप सब ई फिल्म के बहुत सारा दुलार देम, बहुत सारा प्यार देम और बहुत सारा शेयर करेम पोस्टर के आ ई वीडियो के। तो आप सब भोजपुरिया समाज खातिर पावर स्टार पवन सिंह ऐसा ही बहुत धमाल धमाल गीत धमाल धमाल फिल्म ला रहल बानी। तो आप सबके मनोरंजन के खातिर बहुत रातों दिन मेहनत होता। तो आप सब ऐसा ही प्यार दुलार देते रही पावर स्टार पवन सिंह पर। तो आप सब देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी। जय श्री राम, जय भोजपुरी, जय भोजपुरी।